जैसे कि आप मन जानत हव, 30 तारीख के आने वाला है का प्रिया? ए दादा रे। ए दादा रे, है ना? अउ आज हमन देखे आए हन प्रभात टाकीज मा कि का का ओखर पोस्टर लगे हावे, अउ पीछे साइड मा आप मन देख सकत हव, हमन के पीछे साइड मा एती बर जो ए दादा के स्टार कास्ट है, ओमन कौन कौन है? हेमा शुक्ला, आनंद मानिकपुरी अउ बाकी झन दूध भात। बाकी झन मन दूध भात है। त अउ आप मन ला अंदर लेके चलथन। हाँ, अंदर आ गए हन अउ पीछे देख सकते हो आप मन, पोस्टर लग गए है ए दादा रे। पोस्टर के अंदर में संगवारी हो चटिया मटिया भूतिया। कई डरावना दिखत हे। ऐसे नहीं लगत है कि तोला कि जैसे कि कोई भी टाकीज मा जाही, सस्पेंस थ्रिलर पिक्चर है, लेकिन ओकर जो साउंड है अउ पूरा तो अंधियारे अंधियार रहिथे टाकीज हा, पब्लिक मन ला डर लागी कि नहीं लागी? नहीं लागी, अब देखे ले ही पता चलही कि कैसे लागत है ता। तोला का लगथे कि ये पिक्चर मा डर वर हवे कि नहीं है? देखे ले, पोस्टर देखे ले तो लगत है कि कोई थोड़ा बहुत डरावना संगी हो। हाँ। अब कल देख के ही बताबो आप मन ला कि कैसे हवे। पिक्चर मा का का देखे बर मिलही, कहाँ मेर चटिया है, कहाँ मेर मटिया है, ए दादा रे चटिया मटिया। तो आप मन देखे हव, अउ जैसे मैं आनंद मानिकपुरी से भी मिले हव, बात करे हव, तो काफी फ्रेंड, कॉमेडी किंग आदमी है कहा जाए तो। अमलेश नागेश के दूसरा नंबर वही आथे, the ADM शो वाले है, आनंद मानिकपुरी है। तो प्रिया, हमन कल देखबो ए दादा रे। कल है शुक्रवार अउ शुक्रवार के होही प्रिया ताबड़तोड़ भीड़, जैसे कि हंडा होय रहिसे। स्टार कास्ट मात्र दुए झन के नाम जानत हन संगवारी हो, हेमा शुक्ला मानिकपुरी अउ हेमा शुक्ला मैम के। अब बाकी मन दूध भात है संगवारी हो, आगू पाछू मन टंगाए रहिथे, है ना। ए करा कंकाल के रूप म दिखाए भी गे हे, त का ये कंकाल वाला रूप ह हमन ला देखे बर मिलही? अउ ए हर लगत हे, ए लड़का से मैं मिले रहे हूँ इंटरव्यू के दौरान, जे हर मोला लगत हे, ए हर मटिया या तो परेत भूत पिशाच ऐसे कैसे कुछ लगत। तोला का लगथे प्रिया ह? लगत हे वैसे ही। है ना? अउ पीछे म चमगादड़ घलोक हे, चमगादड़ भी उड़ियात हवे का? ये सीन हमन ला देखे बर मिलही संगवारी हो, है ना? और एती तो हेमा शुक्ला के आँखी ला आप मन देखहू ना तो भाई कई नशीली कातिली वाला है। अउ ओमा हमन ला यहाँ ना थोकन टोनही के रूप म देखे बर मिलही, तइसे लागत हे। काबर एकर बिना तो थोकन पिक्चर ह अधूरा हो जाही, है ना? तो हमन ला जहाँ तहाँ उम्मीद है। तोला का लगथे कि हर टोनही होही? लगत हे। हमन ला लगथे संगवारी हो कि ए हर ना परेतिन होही। हाँ। कोन हा? हेमा शुक्ला मैम। हाँ, अउ इहू हर परेतिन हे ज्यादा। अरे, मैंने वाला। अउ बाकी आनंद मानिकपुरी भी आहे, अउ हाँ, ए बैगा सो भी मिले रहे संगवारी हो। बैगा हमन ला झाड़ फूक करिस हे, कहिस हे 30 तारीख के आप मन के पूरा बीमारी दूर हो जाही पिक्चर लगे के बाद, है ना। प्रीमियम शो ह चलही कहाँ? बिलासपुर म हे एकर प्रीमियम शो। और आप मन ला आनंद मानिकपुरी ह पूरा दिन भर कल वहीं मिलही बिलासपुर में। और हो सकी तो शनिवार नहीं तो संडे के आही रायपुर, तब मुलाकात करबो और फिर इंटरव्यू वगैरह लेबो। आज के वीडियो में अतके ही, तब तक के लिए धन्यवाद। और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, और शेयर कर दो। हाँ, चाहे ओमा बेल आइकन ला भी दबाओ संगवारी हो। हाँ, तुमन नहीं दबाओ संगवारी हो, भुला जात हव, तब जल्दी जल्दी दबा दे। तो संगवारी हो, कल आप मन ला दिखाहूँ मैं हा ए दादा।